मेला होवत हे। कई, मतलब, 2-3 साल से मेला ही नहीं भरा रहिस हे, तो आज होवत हे संगवारी हो। आज 20 जनवरी है ना, 20 जनवरी। और पीछे में दिखत होही आप मन ला मंच, जहाँ पास होने वाला है रात के प्रोग्राम। हाँ, देखो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल सोनम निषाद एमएस में। संगवारी हो, हमन पहुँचे हुए हवन आज भटगांव। देख सकथो, सुंदर अकन ग्राम भटगांव के मस्त पोस्टर बने हुए हवय। अउ काबर आहन तेला आप मन ला बताथों संगवारी हो, काबर कि इहाँ आज होवत हे मस्त मड़ई मेला। यहाँ मोर मंझली बहन ह रहिथे, मतलब मोर जीजा मन के गांव हरे संगवारी हो। अउ एती बर हवय बाबा हा, कुछ बोलना चाहत हस? मेला घूमबो ना। मेला घूमे बर आ हन संगवारी हो। बहुत दिन हो गए रहिस हे हमन ला यहाँ आना रहिस हे, लेकिन नहीं आ पाए रहे, तो फाइनली आज हमन हा यहाँ पहुँचे हुए हवन। तो आज के वीडियो ला हमर मस्त देखो, एंजॉय करो संगवारी हो। अउ हमन तो जीजा मन ला बताहन कि नहीं? ओकर लिए सरप्राइज है, हमन बिना बताए आवत हन। हमन ह ना ओमन ला बताए नहीं हवन, वैसे तो हमन ला नेवता दे रहिस हे कि कल मेला है तो आहू ऐसे करके, लेकिन ठीक है देखबो ऐसे करके बोले रहे हन। अउ अचानक से प्लान बनथे संगवारी हो, तो हमर मन के बनिस हे तो आहन अउ सरप्राइज देखथन ओकर मन के रिएक्शन का रहिथे तेन ला। तो चलो चलथन ओकर घर, थोड़ा ही दूर में ओकर मन के घर हवय। फाइनली हमन अपन बहिनी मन के गांव पहुंच चुके हैं। ये हरे मोर बहन मन के घर। ये हरे मोर दीदी के सास, अउ ये ओकर देरानी के बेटी। तो चलो संगवारी हो, ये दे मोर बहिनी देख। आय? मिठाई नहीं आहे? हाँ। ये मोर दीदी, जीजा कहाँ है वो? यहाँ कैसे तुमन नेवता दे काम में चल। फाइनली पहुंच गए हूँ मैं अपन दीदी मन के घर में। अउ मोर दीदी ला पूछथों कैसे लगत तेन ला। चल बता, कैसे लगत हे मोर घर आए हन त? बहुत अच्छा लगत। जय जोहार संगवारी हो। अब्बड़ दिन बाद पहुंचे हन, अब बताए नहीं रहे हमन, है ना, वो कि आबो ऐसे कहिके। हाँ, हमन जीजा ल घलोक नहीं बताहन, अउ अभी भी नहीं बतान, देखथन, आथन। जीजा अभी ड्यूटी गे हे कहाथे, अभी आने वाले हवय, त ओकर का रिएक्शन रहिथे तेला देखथन हमन। तो बने रहू हमर वीडियो में। तो संगवारी हो, हमर पुम्मी बेटी है, ये दे, चल बेटी मौसी के जय कर, चल जय कर, खुश रहो, मौसा के जय कर बेटी, चल मौसा के जय कर बे सुंदरी। मोर पुम्मी बेटी है वो। कहाँ गे रहे बेटी? चल बेटी जय कर दे मौसा के। ये देखो इकर घर के लइका मन ला। ये हरे पुम्मी, मोर दीदी के बेटी। आ टकली हो गए है संगवारी हो। जय जोहार संगवारी हो कहि दे बेटी। चल, चल बोल। ले मोर सुंदरी बेटी है ना, मोर सुंदरी बेटी। चल बोल। चल। लब्बू दीदी कदे हरे? लब्बू दीदी कहाँ है? हाँ, निन्नी दीदी कहाँ है? हाँ। चलो सब कोई जय जोहार संगवारी हो बोलो, चलो, चलो बोलो, चलो जय जोहार संगवारी हो बोलो, चलो, चलो बोलो, जय जोहार संगवारी हो। बोल दे। बोलो बेटी, बोलो। मोर मौसी हमर घर मेला घूमे बर आहे, कहि दे। कहि दे ना। मोला बहुत अच्छा लगथे। बोल ना बेटी। तो संगवारी, हमन आप मन ला एक झन भैया से मिलावत हन, देखो बड़ दिन बाद भैया से मुलाकात होई। तो चलो संगवारी, फाइनली मोर जीजा ह आ गे हे काम ले, दिखात। ये देखो कैसे मतलब बुला ले हे सब। जय जोहार। अब कैसे मैं आहूँ तो एको कन सरप्राइज नहीं हो जीजा। का? मोबाइल। का टंकी में? पानी टंकी में। हमन इतना फोन लगात रहे नेला, तभे स्विच ऑफ, स्विच ऑफ कहत रहिस। निकाले हो? तब बिगड़ गए हे। बनाए बर बन जाही। हमन हा इतना समय से फोन लगात रहे हमन। रुका तो पानी फेंकत रहो, तना? लेट हो गया। ये हमें जल्दी आ जाता, 5 बजे आ जाता। तो चलो बने रहो, एकर बाद हमन हा जाबो मेला। मैं तो रेडी हो गई हूँ, कैसे लगत हे तेला बताहूँ। फाइनली हमर पुम्मी बेटी घलोक रेडी हो गए हवय, हमर साथ साथ मेला घूमे बर। अउ आज ये अपन गांव के हमन ला मेला घुमाही ना बेटी। हाव कहि दे। जय जोहार संगवारी हो। रहन देख नया ठंडा के मारे पीछे। हाव ले बेटी, संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। मोला बहुत अच्छा लगिस हे। जोर जोर से बोल ना बे। मोर मौसी मौसा आहे हमर घर। तो चलो संगवारी हो, बने रहू ब्लॉग में और मस्त एंजॉय करहू। अउ का प्रोग्राम लगे हे तेन ला घलोक नाइट में हो सके तो जाबो अउ आप मन ला दिखाबो जरूर। तो देखो हमर बड़े भैया मन घलोक पहुँचे हुए हवय। देखो, कुछ बोलना चाहत हस? राधे राधे, मड़ई घूमे बर जाबो सबो झन हमन भाई बहिनी। अउ पाँव परत हँव दे गोड़ ला। अरे, खुश रहो भाई। के बजे के निकले रहो? बड़ मुंधियार कना। बहुत दूरे ला आथन ना। तो हमन मेला जाए बर निकल गे हमन। अउ एती बर हवय, अंधियार हे रास्ता ह। देखो एती बर हवय भाभी अउ दीदी मन ह। अउ मैं ह पुम्मी ला पाके जात हूँ ना बेटी। तो बने रहू संगवारी हो, मैं ह ना अंधियार हे रास्ता ह, तो सीधा मेला में पहुँच के दिखाहूँ आप मन ला, ठीक? हमन पहुँच चुके हमन जहाँ पास मेला होवत हे, वहाँ पहुँच चुके हैं। देख सकते हो आनी बानी के सामान आहे, साग सब्जी पूरा एक से एक, अउ कई माहौल बने हुए हवे संगवारी हो। बहुत दिन बाद यहाँ मेला होवत हे, कई मतलब 2-3 साल से मेला ही नहीं भरा रहिस हे, तो आज होवत हे संगवारी हो। आज 20 जनवरी है ना, 20 जनवरी। और पीछे में दिखत होही आप मन ला मंच, जहाँ पास होने वाला है रात के प्रोग्राम। हाँ, देखो। अब ये खात हे चना बूट। कैसे लगत तोला इहाँ के मेला ह? मस्त है। मस्त लगत हे। एती पर पुम्मी हवय। तो चलो संगवारी हो, बने रहो हमारे वीडियो में, मस्त एंजॉय करो आज के मस्त मेला मड़ई के वीडियो ला, और लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो मेला में हमन सबसे पहली शुरुआत करे हवन चना बूट से। ये दराना दरत हवे देखो। एकर बाद हमन ह खाबो चाट, सिंघा चाट देख सकथो। अभी ओमन ह भाभी मन बनवावत हे। एकर बाद खाना हे, अउ एला धर ले हूँ मैं ह, अउ ये खात जाथे। ते नहीं खा चाट? काबर? चाट अच्छा नहीं लगा। ओकर बाद घूमेंगे संगवारी, हमन पहले खा पी लेते हैं। संगवारी देख सकथो, अलकरहस टाइप से भीड़ हो गे हवय। अभी हमन कुछ खरीदे घलोक नहीं हवन। पट्टा ढीला करना भाभी, एक ढीला करना आज। एला, एला, एला। वो कतना का चूड़ी वाले? 16।